संगवारी हो, टाइटल और थंबनेल ला देख के आप मन ला पता चल गए कि आज के वीडियो का होने वाला है। तो आज के वीडियो होने वाला है जनौला, मतलब हमन ऐसे जनौला पूछबो जेन जिंदगी में डेली यूज होथे, ऐसे टाइप के जनौला, जेन ला दुर्गेश्वरी ह एकदम आसानी से बता सके, ऐसे वाला जनौला हम पूछने वाला हन। तो देखो संगवारी हो कि ये बता पाथे कि नहीं बता पाए। अगर ये नहीं बता पाही, तेला कुछ टास्क दिए जाही, और वो टास्क अगला वीडियो में दिए जाही, ये वीडियो में नहीं। तो ये वीडियो में सिर्फ जनौला होने वाला है, तो जनौला के आप मन मजा लवा। तो संगवारी हो, अब हमन चालू करत हन जनौला पूछे ले एकर में। तो पहला जनौला है, नानचिन बियारा में खीरा बीजा। अब एला आप मन बतावा कि का होही सवाल, मतलब जनौला, पहला जनौला तो रहे है, नानचिन बियारा में खीरा बीजा। का होही बता। देख लो, एकदम भोकवी है संगवारी हो, एकदम भोकवी। एकदम सरल है, जेन तोर शरीर में, शरीर के अंग में है एक ठा, वही है। अब बता, गर्मी ज़्यादा है संगवारी हो, लाइट के बहुत परेशानी है, लाइट फिर आ गई है। खैर, जल्दी बता भाई, नानचिन बियारा में खीरा बीजा। हाँ, चल। 32 था। अरे यार, देख रही संगवारी हो। चल ठीक है, दूसरा, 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 दूसरा पूछत हन। अब ले हो गए है। तो अब हमन दूसरा जनौला पूछने वाला संगवारी हो, दाई के एक ठन, ददा के दू ठन। जल्दी बता, एकदम सरल है। चल, चल, चल बता। दाई के एक ठन, ददा के दू ठन। गोत्र। अरे ददा रे। चल ठीक है, अउ सवाल एकदम सही है संगवारी हो। चल ठीक, तीसरा पूछत हन। तीसरा जनौला है, जतके रोए ततके खोए। चल जल्दी बता, जतके रोए ततके खोए। जल्दी बता, जल्दी, जल्दी। नहीं जानो कहाथे, देखा तो संगवारी हो। तो जल्दी बता, जल्दी, जतके रोए ततके खोए। मोमबत्ती। एकदम सही जवाब। शाबाश, बहुत होशियार हो गया। चल ठीक है, तीसरा, तो तीसरा जनौला भी एकदम सही से बताए संगवारी हो, दुर्गेश्वरी हा काफी टैलेंटेड हो गई है लगथे ऊपर से। तो संगवारी हो, हमन एला अब तीन तो जनौला एकदम सही सही बता डरे। अब एला हम पूछने वाला हन चौथा जनौला। अब चौथा जनौला एकदम सही बताथे कि नहीं बता पाए, आप मन वीडियो में बने रहा और देखो कि बता पाथे कि नहीं। तो चौथा जनौला तोर बर हे दुर्गेश्वरी, जतके रोए ततके खोए। एकदम सिंपल है। ए ह अभी के स्थिति म हमर गांव म लाइट नहीं है, ओ ह इस्तेमाल होवत हे। एला तहूँ जानत होबे, एला हमन ह रोज लेके लाथन। जल्दी बता, जल्दी, जल्दी, जल्दी। तो रे। जल्दी बता, जतके रोए ततके खोए। मोमबत्ती। कस के बोल। मोमबत्ती। सही जवाब, एकदम सही जवाब। तो संगवारी हो, ए ह तो चार ठा ला सही जवाब दे चुके हे, चार जनौला ला। अब थोड़ा हार्ड वाला जनौला पूछबो कि ए बता पाथे कि नहीं बता पावय, तब देखत हन। तो हार्ड वाला जनौला ए पार हे। त एक ठो जनौला है संगवारी हो, पांचवा जनौला, बीच तरिया म कोकड़ा फड़फड़ाए। तो संगवारी हो, जान के पूछिस हे कि सरल हे करके, एला तो मैं जानत हूँ। तो बता ना तो जल्दी, जानत हस त। बीच तरिया म कोकड़ा फड़फड़ाए। चंदैनी। गलत जवाब। एक बार और सोच ले। बीच तरिया म कोकड़ा फड़फड़ाए। जल्दी बता, जल्दी, जल्दी, जल्दी। देखा तो संगवारी हो, चार ठन सही जवाब दे के बाद पांचवा गलत जवाब है। गलत। जल्दी जल्दी बता, जल्दी। हमर, तैं नहीं बताबे, हमर कैमरामैन भाई बता दिही। हाँ, बता। जल्दी बता। बीच तरिया म कोकड़ा फड़फड़ाए। हाँ जी, मैं बतात हूँ, बतात हूँ, याद आ गए। लाई। अरे दादा, वेरी गुड, वेरी गुड। 100 पत्ती निकाल। अरे, पैसा पर्स हे वो अंदर में। त संगवारी हो, ए ह पांच ठा सही जवाब, मतलब पांच ठा पहेली के जवाब दे चुके हे। अउ अब एखर ले ज्यादा हमन एखर में का पूछबो, एखर टैलेंट तो बहुत ज्यादा हे लगत हे। कहाँ ले पढ़ के आए हे? अब बता दीजिए। हाँ, अच्छा, नवागांव जानत हो, मुंगेली जिला का आसपास हे नवागांव, उहें ले पढ़ के आए। त संगवारी हो, ये पांच ठक सवाल के, मतलब पांच ठक जनउला के सही जवाब दे रहे। अब एखर बर हमन छठवा वाला जनउला पूछने वाला हन। त छठवा जनउला ए हे, एक फूल फूले 100 फर धरे। जल्दी बता, एक फूल फूले 100 फर धरे। ले जा। तो संगवारी हो, दुर्गेश्वरी ह छठवा वाले पहेली के जवाब नहीं दे हे, तो मैं छठवा वाला पहेली के उत्तर बता देता हूँ। एखर हरे केला। अउ केला काबर होइस? एक केला में तो आप मन देखो, सिर्फ एक फूल रहिथे, लेकिन ओकर लटकन में कतना कन केला रहिथे, मतलब फल धर रहिथे। तो एखर आंसर हे केला। तो छह ठा में पाँच ठा दे रहे, मतलब सही सही जवाब दे रहे। तब सातवां पूछना चाहत हन, सातवां वाला पहेली हे संगवारी हो, मुड़ में धरे अउ खंचवा में भरे। मुड़ में धरे, खंचवा में भरे, एखर आंसर का हे? जल्दी बता, जल्दी, जल्दी। जल्दी बता। सोच के बता संगवारी हो, जल्दी बता, जल्दी। एहे ताय, काय के एहे ताय, एहे। बता तो। जल्दी बता। का कहिथे ना? का कहिथे ना? का कहिथे ना? जल्दी, जल्दी, जल्दी। अरे सर, मतलब हमर कैमरामैन भाई भी जानथे, वो तो एकदम सरल हे यार। ते अतका कला नहीं जानत? हाँ, जान दे रहे हो। का बोलथे ना? जतुआ। अरे दादा रे, दे हमर बगल में जतुआ भैया, ये दे बगल में जतुआ परे हे। आथे रोज हमर घर में चार झन पीसे ला। जतुआ हे आंसर संगवारी हो। अब ये तो सात ठा म के छह ठा ला सही सही जवाब दे चुके हे। अब तीन ठा पूछबो, देखत हन कि बता पाथे कि नहीं बता पाए। त अपन हे सातवां वाला पहेली संगवारी हो, पूछी में पानी पिए, मुड़ी ललियाए। जल्दी बता, पूछी में पानी पिए, मुड़ी ललियाए। आप मन भी बताओ कमेंट में, जल्दी एकर बताए। हाँ, मैं बता, बता, हाँ। हाँ, जल्दी बता। का बोलथे ना? दिया। अरे दादा रे, एकदम सही जवाब हे संगवारी हो, दिया होथे। मतलब आप मन समझत हो, पूछी म एमा पानी धरे रहिथे, मतलब दिया के नीचे म पूछी रहिथे, मत समझ दिया के बाती हे जेन ओखर नीचे पूछी हे, अउ मुड़ी ह ललियात रहिथे, बेचारा के ऊपर जलत रहिथे अउ नीचे मतलब पूछी हो गए। एखर उत्तर हे दिया। त संगवारी हो, एह सात ठा के सही जवाब दे चुके हे। अब सिर्फ हमन दू ठा पहेली अउ पूछने वाले हन, त देखत हन कि ए जवाब दे पाथे कि नहीं पाए। त संगवारी हो, अब पूछने वाला हूँ, ये देखत ह, झांक के देखत संगवारी हो। नहीं। माथा ल पटक दे, देखत ह संगवारी। त हमन नौवां वाला पहेली पूछने वाला हन, सुत उठ के लंगड़ा नाच। जल्दी बता। एला हमन तीन पइत एकर में पूछ डरेन, लेकिन ये बता नहीं पाए बिना कैमरा ऑन करे। अब देखत हन कि कैमरा ऑन में बता पाथे कि नहीं बता पाए संगवारी हो। जल्दी, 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 कम ऑन। टिक टिक 1, टिक टिक 2, टिक टिक 3। 10 के गिनती में बंद हो जाही संगवारी हो, एखर आंसर हे। टिक टिक 4। सवाल अउ बता देथंव पहेली ले एक पइत, सुत उठ के लंगड़ा नाच। जल्दी बता, जल्दी। बतावत हूँ तू। बता ना तो। हाँ, बात तो बिल्कुल बता ना। ए, अरे वो का बोलथे ना? का बोलथे? देखा तो संगवारी हो, अतना तो केबीसी सवाल म जा, केबीसी के सीट म बैठे रहिथे, इसने करे ल धर लिही अमिताभ बच्चन ला। मैं बता दूँ। एक बार बता दूँ, बता दूँ। हाँ। याद आ गया, बहिरी। अरे वाह, अहू एकदम सवाल, अहू एकदम पहेली सही है संगवारी हो। अब एकदम से लास्ट वाला, अगर ये नहीं बता पाही तो फेंक दिया जाए। लास्ट वाला पहेली संगवारी हो, लास्ट वाला से पहेली पूछने वाला हूँ। पान गुजगुज फर लड़वा, एला नहीं जानिस तेकर बाप भकुआ, भोकवा। जल्दी बता, एला नहीं जानबे त तेरे बापा भोकवा। जान डरता। जान डरबे तेरे पापा सुधर यार। नहीं, नहीं। जल्दी बता, पान गुजगुज फर लड़ुआ, एला नहीं जानिस तेकर बाप भोकवा। जल्दी। संगवारी हो, 10 की गिनती चालू हो गई, उल्टी गिनती। 10, 9, 8, 7। भोकवा कहलाना चाहता। बता, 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 बता। अब बता। 6, बता तो, 5। बता तो। बता तो। हाँ, चल, चल, चल। बता दो। 4। एक बार बोलना। पान गुजगुज, ओखर पत्ता गुजगुज रहिथे, फर ह रहिथे लड़वा। एला नहीं जानिस, तेखर बाप भोकवा। प्याज। अरे वाह, एकदम सही जवाब संगवारी हो। एकर पहेली के सही जवाब है। मतलब तुमन ह जानत हो, अब प्याज के पत्ता ह एकदम गुजगुज रहिथे, जेन शुरू पत्ता रहिथे तेन ह, अउ फर ह जैसे एकदम लड्डू जैसे गोल रहिथे। तो एकदम सही जवाब है। तो आशा करत हन वीडियो पसंद आइस होही। वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक कर दहा, चैनल ला सब्सक्राइब कर दहा। तो मिलथन बहुत जल्द नया वीडियो में और नया ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, ख्याल रखना।